हिते असां ॿी अहम ख़बर शेयर करे रहिया आहियूं। सांगी भरिसां गदपुर जे कचे में ॿिनि धुरियुनि में झेड़ो थियो आहे। औरतुनि समेत 8 ॼणा ज़ख़्मी थी पिया। सदोजा थाणे जी हद में ज़मीन जे तकरार तां चाचड़ बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में झेड़ो थी पियो आहे। झेड़े दौरान मुस्मात इनायता सूफ़न ऐं मीर मोहम्मद अकबर चाड़ ऐं ॿिया ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल कया विया। मुतासिर धुर जो इल्ज़ाम आहे त हथियारबंदनि संदनि कमनि जे फ़सुल ऐं हिक घर खे बाहि ॾेई छॾी आहे। सांगी भरिसां गदपुर जे कचे में ॿिनि धुरियुनि में झेड़ो थी पियो आहे। औरतुनि समेत 8 ॼणा ज़ख़्मी थी पिया। सदोजा थाणे जी हद में ज़मीन जे तकरार तां चाचड़ बिरादरी जे ॿिनि धुरियुनि में झेड़ो थी पियो आहे। झेड़े दौरान मुस्मात इनायता सूफ़न मीर मोहम्मद अकबर चाड़ ऐं ॿिया शामिल आहिनि, जिन खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। मुतासिर धुर जो इल्ज़ाम आहे त हथियारबंदनि संदनि कमनि जे फ़सुल ऐं हिक घर खे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। असां सां लाइन ते मौजूदु आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर ज़ुबैर ईंधण। जी ज़ुबैर, छा तफ़सील आहिनि इन हवाले सां आगाह कजो। जी सदूजा गदपुर जे कचे में ज़मीन जी नापसुदा चाचड़ बिरादरी में झेड़ो थी पियो आहे। कमल ऐं घर जे पायूं ॿिन्ही धुरियुनि जा 8 ॼणा सख़्त ज़ख़्मी थी पिया आहिनि। गदपुर जे कचे में जहिड़े सबब हिकु मुस्मात इनायता सूफ़न मीर मोहम्मद चाचड़ समेत 8 ॼणा ज़ख़्मी थी पिया आहिनि, जॾहिं त मीर अकबर चाचड़ नवाज़ चाचड़ समेत 2 ॼणा सख़्त ज़ख़्मी थी पिया आहिनि। मुतासिर दौर जे मुर्तज़ा चाचड़ ॿिया विधाई जे चयो त हथियारबंदनि कमंद जे फ़सुल ऐं घर खे बाहि ॾेई घर के साड़िया आहिनि। ज़ख़्मियुनि खे तरका अस्पताल पन्नो हासिल ऐं सिविल अस्पताल मुंतक़िल कयो आहे। जी ठीकु आहे, तव्हांजी महिरबानी ज़ुबैर अपडेट करण लाइ।